जोहार दोस्तों, क्षेत्रीय कार्यकर्ता नागपुरी भाषा का आंसर की। भगवान राम के कई बरिस कर वनवास होई रहे? तो भगवान राम के 14 बरिस कर वनवास होई रहे। मुकदमा कौन हार जाई रहे? तो मुकदमा मोहन हार जाई रहे। जनक सीता में का साइज रहे? तो जनक सीता में फार साइज रहे, ऑप्शन ए। विजय बाबू हरखू के कहाँ मार रहे? तो विजय बाबू हरखू के कपार में मार रहे। तोय का पढ़त हिस कैसन वाक्य है के? तो तोय का पढ़त हिस प्रश्न वाक्य हके। यात्रा कर अवसर में का कर प्रयोग करल जाएला? तो यात्रा कर अवसर में नगाड़ा कर प्रयोग करल जाएला। ओझा कर क्रियाकलाप के का कहल जाएला? तो ओझा कर क्रियाकलाप के टोना कहल जाएला, option B. Doctor Satyendra कर लिखल लोक साहित्य विज्ञान पहिल संस्करण कब छाप रहे? तो डॉक्टर सत्येंद्र कर लिखल लोक साहित्य 1962 में छाप रहे। रस कर अनुसार नागपुरी गीत कर कई प्रकार है? तो रस कर अनुसार नागपुरी गीत चार प्रकार रहे। जितिया में कौन डायर कर पूजा करल जाएला? तो जितिया में पीपल डायर कर पूजा करल जाएला। सांझ कहनी में रोज छुआ मन का मांगेना? तो सांझ कहनी में छुआ मन रोज पैसा मांगेना। खाखरा लतरा से निकल के का करेला? तो खाखरा लतरा से निकल के झूमर खेलेला। राम रेखा धाम भगवान राम कै धाव आई रहे? तो राम रेखा धाम भगवान राम एक धाव आई रहे। बियाए तो पियाए नहीं का है के? सांप। बरही संस्करण कतई दिन में मनाल जाएला? तो बरही संस्करण 12 दिन में मनाल जाएला, ऑप्शन बी। टाड़ कहाँ पिंधल जाएला? तो टाड़ बाजू में पिंधल जाएला, ऑप्शन डी। देवल पहेली कर सही जवाब देव। चाइर नरम, चाइर गरम और चाइर झरझर करे, एगो मुर्गी कर 12 गोड़ फरके फरके चरे। तो बारिश, ऋतु, महीना, देवल शोभे, ऑप्शन डी। भारत देश कर आज़ाद कब हुई रहे? तो भारत देश कर आज़ाद 15 अगस्त 1947 के हुई रहे, ऑप्शन डी। महात्मा गांधी कर माय कर का नाव रहे? तो महात्मा गांधी कर माय कर नाम पुतली बाई रहे, ऑप्शन बी। बिनी हाथ में का लेके आई रहे? तो बिनी हाथ में बाती लेके आई रहे। तो बिनी हाथ में बाती लेके आई रहे, ऑप्शन सी। महात्मा गांधी कर बचपन कर का नाव रहे? तो बचपन कर नाव मोहनदास रहे, ऑप्शन बी। डाइन कर दीक्षा कौन दे सकेला? तो डाइन कर दीक्षा डाइन ही दे सकेला। समय कर बोध कराए वाला राग का कौन है के? तो अंगनई हके, ऑप्शन सी। बंधुआ मजदूर में धांगर कौन रहेला? तो बंधुआ मजदूर में धांगर हरखू रहेला। अध कचरा में अध का हके? तो कचरा में अर्ध उपसर्ग हके। हम पढ़ली प्रस्तुत वाक्य में कौन काल आहे? प्रस्तुत वाक्य में सामान्य भूतकाल आहे। मड़वा छारू बाबा मन चित लगाई के कैसन लोकगीत हके? तो ऑप्शन सी, डमकच लोकगीत। डाइन छुआ मनकर का के निकलाई लेवेना? तो डाइन छुआ मनकर कलेजी के निकलाई लेवेना, ऑप्शन सी। मुखिया के रेडियो कहाँ से लाइन दे रहे? तो मुखिया ले रेडियो कोलकाता से लाइन दी रहे। हम पढ़त होब प्रस्तुत वाक्य कौन काल में आहे? तो हम पढ़त होब मतलब ऑप्शन सी, संधिगत भूतकाल। कलहू कर गरु कैसन कहावत हके? कलहू कर गरु सामाजिक कहावत हके, ऑप्शन ए। देवल मुहावरा कर सही माने बताओ। गरु नियर होवे के, ऐनत सीधा आदमी होवे के, ऑप्शन सी, सीधा आदमी होवे के। महात्मा गांधी कर हत्या कब हुई रहे? तो महात्मा गांधी कर हत्या 30 जनवरी 1948 के हुई रहे, ऑप्शन बी। बाघ मांडा में ढुकलक में कौन कारक कर विभक्ति है? तो बाघ मांडा में ढुकलक अधिकरण कारक। नागपुरी सदानी व्याकरण नामक किताब में कई ठो समास कर जानकारी देवल जाई है? तो नागपुरी किताब में 6 ठो समास कर जानकारी देवल जाई है, ऑप्शन सी। समय कर बोध कौन गीत कराए ना? तो समय कर बोध कराए वाला गीत अधरतिया हके, ऑप्शन ए। पावस गीत कब गावल जाएला? पावस गीत आषाढ़ में गावल जाएला, ऑप्शन डी। राष्ट्रपिता कर नाव से के जानल जाएला? तो राष्ट्रपिता कर नाव से महात्मा गांधी के जानल जाएला, ऑप्शन डी। तोतो नोनो कहनी में का हिलो कर बात करल जाई है? तो तोतो नोनो कहनी में करम डाइर हिलो कर बात करल जाई है। देवल मुहावरा कर माने बताओ। चिमटी कर पाइख उगे के मतलब मृत्यु होवे के निश्चित, ऑप्शन बी। नागपुरी मुहावरा के कतना भाग में बांटल जाई है? तो नागपुरी मुहावरा के पांच भाग में बांटल जाई है। बजर गिरेला कैसन वाक्य है के? तो बजर गिरेला सरल वाक्य है के, ऑप्शन सी। दुई या दुई से बेसी शब्द कर मेल से जे नवा शब्द बनेला, से के का कहल जाएला? तो से के समास कहल जाएला। दुई या दुई शब्द से बेसी शब्द से बनल जाएला और नवा अर्थ निकले के समास कहल जाएला। के देखले भगत सिंह कर लहू सूख जाएला? तो मोहन बाबू के देखले भगत सिंह कर लहू सूख जाएला। नागपुरी कहावत कर वर्गीकरण कई भाग में करल जाई है? तो नागपुरी कहावत कर वर्गीकरण छः भाग में करल जाई है। अंजन धाम कौन रोड में पड़ेला? तो अंजन धाम, option A, Ranchi Gumla road में पड़ेला। जनी और पानी कर एके ढंग कैसन कहावत हके? तो जनी और पानी कर एके ढंग सामाजिक कहावत हके, ऑप्शन ए। नागपुरी भाषा व्याकरण में के कौन कारक हके? तो नागपुरी भाषा में के कर्म कारक हके। जाए तो पारेला, आवे नहीं पारेला का हके? तो जाए पारेला और आवे नहीं पारेला तीर हके, ऑप्शन डी। अचकाय छुआ गिर गेलक वाक्य में रीतिवाचक क्रिया विशेषण कौन हके? तो अचकाय हके, ऑप्शन सी। अचकाय मतलब बच्चा अचानक से गिर गया। अर्थ कर दृष्टि से वाक्य कर कई ठो भेद होवेला? तो अर्थ कर दृष्टि से वाक्य कर आठ ठो भेद होवेला। बंधुआ मजदूर नाटक में विजय बाबू कतई महीना टाइम दे रहे? तो विजय बाबू 6 महीना कर टाइम दे रहे। नाव करले आदमी कहाँ जाए ना? तो नाव करले आदमी सड़क जाए ना। देवल कहावत के पूरा करो। जूछा के कोई नहीं पूछा। तो ऑप्शन डी, कोई नहीं पूछा। गोड़ गिरे के कर सुपट मुहावरा कर अर्थ है शरण में जाए के, ऑप्शन ए, शरण में जाए के। ऐठाल जनी कादो खाए का हके? तो ऐठाल जनी कादो खाए ये घोंघी हके, ऑप्शन सी। बरखा होई चुकलक प्रस्तुत वाक्य कौन काल में आहे? तो साधारण भूतकाल में आहे। गुरा फूटे के दुख विसराए का हके? तो ये एक कहावत हके, ऑप्शन बी। डमकच राग के कौन मन गावेना? तो डमकच राग के स्त्री मन गावेना, ऑप्शन ए। डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय लोकोक्ति के कई भाग में बांट हैं? तो डॉक्टर कृष्ण उपाध्याय लोकगीत के पांच भाग में बांट हैं। बोथल भात कर चर्चा कौन रचना में करल जाई है? तो बोथल भात कर चर्चा बिहान रचना में करल जाई है। मुखिया कर चर्चा कौन रचना में करल जाई है? तो मुखिया कर चर्चा सबूत रचना में करल जाई है। खसुआहा में वाहा का हके? तो खसुआहा में वाहा प्रत्यय हके। भारत कर भाषा सर्वेक्षण कौन कर रहा है? तो ऑप्शन डी, डॉक्टर ग्रीसन कर रहा है। ना ओल सीझे ना कोल बुझे कैसन कहावत है के? ना ओल सीझे ना कोल बुझे, ये सामाजिक कहावत है। जे समास कर पहिल शब्द संख्यावाचक होवे, से के कौन समास कहेना? पहिल शब्द संख्यावाचक है तो द्विगु समास होवेला। महात्मा गांधी वकालत कहाँ से कर रहे हैं? तो महात्मा गांधी वकालत इंग्लैंड से कर रहे हैं। शरीर माने का होवेला? तो शरीर माने गतर काया, ये ए और बी दुयो होवेला। छोड़ा छोड़ी कौन तरह कर समासिकी पद है? तो छोड़ा छोड़ी द्वंद्व समास कर पद हके। महात्मा गांधी कर जन्म कब हुई रहे? तो महात्मा गांधी कर जन्म, ऑप्शन डी, 2 अक्टूबर 1869 ईस्वी के हुई रहे। ततः नमः कर मतलब का होवेला? तो ततः नमः कर मतलब होवेला तो के नमन, रौरे के प्रणाम। समाज कर काम के मिल के करे चाही प्रस्तुत वाक्य में कौन कारक कर विभक्ति है? तो समाज कर काम के मिल के करे चाही, जैसे अभी जंतर मंतर में समाज कर काम ही हके, जेके सब कोई मिलजुल कर करत हैं। जे भाग लई हैं, उमन भाग लई हैं, जे घरे हैं, उमने ऑनलाइन खाना कर ऑर्डर कर करके एक दूसरे के साथ देवत हैं, मदद देवत हैं, तो संबंध कारक हो जाए, ऑप्शन बी। श्याम परमार कहावत के कय भाग में बाँट हैं? तो श्याम परमार कहावत के चार भाग में बाँट हैं। बाजू का कर बनेला? तो बाजू चांदी कर बनेला, ऑप्शन सी। हरखू विजय बाबू से कितना पैसा लई रहे? तो हरखू विजय बाबू से 500 पैसा लई रहे, ऑप्शन डी। सुकरा कर का पाइक जाई रहे? तो सुकरा कर धान पाइक जाई रहे, ऑप्शन डी। भारत छोड़ो आंदोलन कब हुई रहे? तो भारत छोड़ो आंदोलन 1942 ईस्वी के हुई रहे। नागपुरी में कई किस्म कर वाक्य होवेला? तो नागपुरी में तीन किस्म कर वाक्य होवेला: सरल वाक्य, संयुक्त वाक्य और मिश्रित वाक्य। गछ ले पतई गिरलक वाक्य में कई ठो संज्ञा है? तो गछ ले पतई गिरलक दुई ठो संज्ञा है। पतई एक जातिवाचक संज्ञा हके, गछ भी एक जातिवाचक संज्ञा हके, तो ऑप्शन बी। नागपुरी में भूतकाल कर कई ठो भेद आहे? तो नागपुरी में भूतकाल कर छः गो भेद आहे। करधनी कहाँ पिंधल जाएला? तो करधनी कमर में पिंधल जाएला, ऑप्शन सी। छुछी कहाँ पिंधल जाएला? तो छुछी नाक में पिंधल जाएला। बाबा घरे है प्रस्तुत वाक्य में विभक्ति छुपल है, अधिकरण कारक, मतलब घर में, घर पर, अधिकरण कारक, ऑप्शन बी। प्रत्याय कर कय गो भेद होवेला? तो प्रत्याय कर दू गो भेद होवेला। डॉक्टर सत्येंद्र लोकोक्ति के कई भाग में बाँट हैं? तो डॉक्टर सत्येंद्र लोकोक्ति के तीन भाग में बाँट हैं, ऑप्शन सी। हरखू बारी में का रोपे कर तैयारी करत रहें? तो हरखू बारी में कोबी रोपे कर तैयारी करत रहें। हेतु हेतु मंद भूतकाल कर कई ठू उपभेद मानल जाएला? तो हेतु हेतु मंद भूतकाल कर तीन ठू उपभेद मानल जाएला। राम रेखा धाम कहाँ है? तो राम रेखा धाम सिमडेगा में आहे। तोहरे मन पढ़ा प्रस्तुत वाक्य कौन काल में आहे? तो तोहरे मन पढ़ा अपूर्ण भूतकाल। नचवैया शब्द से जुड़ल प्रत्यय है वैया, ऑप्शन ए वैया। नर बलि देवे वाला मन के का कहेना? तो नर बलि देवे वाला मन के ओटंगा कहेना। श्याम परमार लोकोक्ति के कई भाग में बाँट हैं? तो श्याम परमार जो हैं, पांच भाग में लोकोक्ति के बाँट हैं। भविष्यत काल कर कई ठू उपभेद आहे? तो तीन ठू उपभेद आहे, ऑप्शन ए। जेकर से अचरज, दुख या सुख कर बोध होवेला कहेला विस्मयवाचक वाक्य। अर्जुन के उठ के का करे कहत है? तो अर्जुन के उठ के युद्ध करे कहत है, ऑप्शन डी। आंधरा कर जैसन दिन तैसन रायती का हके? आंधरा कर जैसन दिन तैसन रायती एक कहावत हके, ऑप्शन सी। महात्मा गांधी के का कर पुजारी मानल जाएला? तो महात्मा गांधी के अहिंसा कर पुजारी मानल जाएला। पुलिस के घूस के देवत रहे? तो पुलिस के घूस विजय बाबू देवत रहे। हरखू के मर रहे से ले पुलिस के घूस देवत रहे। छउआ कर जनम बेरा का बजाल जाएला? तो छउआ कर जनम बेरा ऑप्शन ए थाली बजाल जाएला। रामनवमी तक कौन गीत गावल जाएला? तो रामनवमी तक फगुआ गीत गावल जाएला।